রোগ ব্যাধি কি আপনার পিছু ছাড়ছে না? রোগ ব্যাধি এবং শারীরিক কষ্টতে আপনি কি নাজেহাল? অর্থ কষ্ট আপনার জীবনের নিত্যসঙ্গী হয়নি তো? ভক্তবৃন্দ, আজকের সূর্য মন্ত্রটি এমন শক্তিশালী যেটি শুধুমাত্র ভক্তির সহিত শ্রবণ করলেই শরীর থেকে সকল প্রকার রোগ ব্যাধি বিপদাপদ দূরে চলে যাবে এবং অর্থ কষ্ট দূর হবে সূর্যনারায়ণের কৃপায়। ভক্তবৃন্দ, আজকের পর্বটি অত্যন্ত গুরুত্বপূর্ণ। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ভক্তবৃন্দ, এই 2026 আপনারা তো সকলেই জানেন যে সূর্যের বছর, তাই সূর্যদেবের নিত্য আরাধনা, নিত্য জল অর্পণ, পুষ্প নিবেদন এবং নিত্য সূর্যনারায়ণের মন্ত্র জপ এবং শ্রবণে বিশেষ কৃপা লাভ করতে পারবেন। ভক্তবৃন্দ, সূর্যদেবের কৃপা পেতে অবশ্যই জয় সূর্যদেব লিখতে ভুলবেন না। চলে যাচ্ছি মূল মন্ত্র পাঠে, আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। জয় সূর্যদেবের জয়। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ সূর্যায় নমঃ। নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগ নিবারিণে আয়ুরারোগ্য ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওম রাম হ্রিম হ্রৌম সঃ
सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ
ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देवो जगत्पते। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं
देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यैश्वर्यं देहि देव जगत्पते ॐ ज्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे
देहि देव जगत्पते ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्य